हेलो, हाँ, काई कर रिया छो? नहीं, मैं तो काई कोनी कर री, बैठी छूं। अच्छा, तो थे बैठा छो काई? हाँ, मैं भी बैठो छूं, आने। और मैं है नी जो ये तो तकमरिया ने केर खने आयो छूं भाई, के है नी जो मारो नंबर दे दीजे। और थाके तैयारियां क्यान काई चाल री है ब्याव की? बढ़िया चाल री माके भी तैयारियां। थाके किसान चाल री छे? ओ, माके खूब बड़ो तो डीजे लगा दिया। छोटो मोटो थोड़ी लगायो, माके घणो बड़ो डीजे लगायो, माके तो दो दो आवला। थाके दो दो आवला, माके भाई की सोगन 40 बीघा में डीजे, 40 बीघा में असो मोटो स्पीकर ल्याया छा एक ही, जो दादो और जीजी और मैं तीनों जणा बी परदा पर ही नाचां छा। नहीं तो पागल ही छो के, एक ही स्पीकर अतरो बड़ो थोड़ी हो छे कोई। नहीं हुआ छे माके। अच्छा, अच्छा। थाके कोई ल्याया? माके दो दो डीजे आए। अच्छा, थाके दो आए डीजे? हाँ। हाँ, एक तो मारे नाम को बोद्या और एक दाखां। हाँ। हाँ, और थाके नूतबा चल गया? हाँ, मारा मम्मी और पापा गया। कटे? नूतबा। अच्छा, गया मूतबा। अरे मूतबा नहीं जी। तो नूतबा, हाँ, नूतबा। हाँ, नूता देबा गया। हाँ, मैं देखे भाई मूतबा गया, भाई, यहाँ भाई लाग गया हो तो चल जावे, इमें काई बात ऐसी। हाँ, मारे जीजी और मारे दादो अभी जावेला नूतबा। मारे भी मारी जीजी और दादो अब जावेला। हाँ, जावेला? हाँ। हाँ, अरे ते ये तो चार छे ने, तू कटे लुकर बात कर री है? मैं ने माके घरा के बारणे छे ने, चूतरी छे ने, जिक पे खाट खड़ी हो री छे। अच्छा। उका आड़े छुपर बात कर री छूं मैं थासु। मतलब मैं माका चूल्हा का कन्ने है ने जो भाट को कट्टो पड़ियो है, जिका कन्ने जार बटे लुकर मैं बात कर री हूँ। देख, एक बार मैं देख लूं छूं, कोई देख तो कोनी रियो छे मने। हाँ, देख ले, देख ले, मर जावां आपां दो ही जणा। नहीं, नहीं, कोई कोनी देख रियो। कोई कोनी देख रियो? हाँ, कोई कोनी देख रियो। हाँ, मने भी कोई कोनी देख रियो, क्योंकि जीजी दादो तो दोनी लड़बा में रे छे, वो तो मायने छे और मूं बारणे बैठो छूं। अरे, वो तो लड़ता रेवे छे, घर कहीं छोड़ो तो आपली बात करो। हाँ, और तू नी के तू दूसरा के साथ भाग जा, ब्याव मारू करनू छे। मैं भागती तो फिर थासु ब्याव क्यों करती? बताओ। हाँ, अभी बात सही है। यहाँ तो ब्यूटीफुल छोरी है, तो ब्यूटीफुल। हाँ। हाँ। मैं तने एक बात बोलूं? हाँ। मैं तने पसंद क्यान आई इतरी? हाँ, तो मने पसंद तो अस्यान आई, तो बॉडी लोशन लगावे जो मने पसंद आई छी। अजी, मैं तो बॉडी लोशन छे ही कोनी, माके तो सरसों को तेल छे, वो लगाऊं छूं मैं तो। अब मेरी गोरी गोरी हो री जान, और मैं तने ये बात कह दूं? कह दियो। हाँ, कह दूं? कह दियो। तो लड़ जे मत, पर लड़बा लाग जा। नहीं, कोनी लड़ूं मैं, बता दूं जल्दी, कोई आ जावेलो। मैं I love you. I love you too. अरे मजा आ गयो, I love you, I love you. तने I love you बोलबो कुण सिखायो? अजी तो मैं पढ़ी लिखी छूं ने। अच्छा, पढ़ी लिखी छे की? हाँ। मैं तो आड़ू जो धूल में लट बांध दूं छूं कद्या कद्या। अच्छा। और थाका पीटी कर दिया? नहीं, पीटी हाल कोनी करी, अब करेला। अब करी? हाँ। मारे अब करी। और देजे मारे पीटी होता है तो मैं खुद गोरो गोरो हो जाऊं। और ज्यादा हो जाऊंली मैं तो और गोरी। ये ज्यादा शावो मत, तारे काई कोड़ी डाकणी है जो बांस काटर लाग जाली तारे। अच्छा, कोनी लागे। कोनी लागे? हाँ, डाकणिया आवे ने जद ने जो जेली लेर सामो भाग जाए, डाकणिया के मते भाग जाए। डाकणिया को कोई पाछे थोड़ी भागे छे। तो? वो दिखे थोड़ी छे कोई। ने ये क्या भाई तेल चढ़िया बाद में भूत प्रेत पाछा पड़ जावे। तो भूत आपा ने दिखे थोड़ी छे। ठीक छे तो फिर, अने और मारे दादो री आस का फिर बाद के मायने मने गालियां काढ़े। हाँ। जो मैं जा रियो छूं, है ना, मायने। काई हो गयो तारे, खांसी क्यां चाल गई? मारो गळो बैठ गयो, मैं पतासा ज्यादा खा गई जो। अच्छा, तारो गळो बैठ गयो के? तू ताका पतासा ल्याया? हाँ, माके ल्याया पतासा की 10 पेटी लेर आया। अरे बारे, एक पेटी माके ई ल्याया, पण मारा दादो जीजी खा गया। थाके पतासा कोनी लाया काई? ल्याया। माके तो ने रोजीने गीत गावे जो मारी जीजी छे ने झोले भर भर पतासा बांटे। अभी ने क्या नहीं क्यों भाई का माके पतासा कोनी ल्याया। हाँ, ल्या, हाँ? पतासा थाके भी बांटे के झोले भर भर? पतासा झोले भर भर? हाँ। हाँ, दो दो पतासा दिया था मारे दादो जीजी। दो दो? हाँ। माके तो मारी जीजी धोबा भर भर देवे, यान हाथ में मावे कोनी। हाँ, माके दादो और जीजी देवे, कह दे आपणो काई बगड़ियो। जीजी और दादो देवे, खूब देवे। हाँ, शादी बार बार थोड़ी हो ब्याव। हाँ, अब थाका है ने जो मारी बात सुनो, मैं है ने जो दादो और जीजी मने लड़ेला जो फिर मैं पाछो कर दूं थाका फोन है ने। ठीक है, मने भी यहाँ लाग रियो, मारी जीजी आ री दिखे, मैं काटूं फोन है ना, बाद में करां आपां बात। ठीक छे, ठीक छे। ठीक। अरे, आज तो पहली बार फोन करियो जी, मैं मजो आ गयो मारे तो। यान मन कर रियो एक बार और बात कर लूं, लेकिन काई बात कोनी, बाद में करां, अब टाइम मिली दे करां, थोड़ी देर बाद ही करो अब तो। आज तो घाल ल्याई के सारो सामान, वो गुड़ उड़ रे बा काई रोली मोली लच्छा री है, सारा पटक ल्याई री मैं। अजी सामान तो पूरा घाल ली मैं। अच्छा, अरे वो बाई की लुगड़ी री है? हाँ, लुगड़ी भी घाल ली। आज फेर चालां तो फेर उन करूँ के तो फोन छोरा ने, उन काई नाम सूं गोदिया ने। हाँ, फोन कर दो तो आपां नूते वां टाइम आणा ही जल्दी। हाँ, वो बोदियो वो खड़ी छे जो ओडो डोडो रहो तो निकल चालां टेम सारू ने बोलक लागेलो। हाँ, पछ बोर रोलो आपणे साथ चालबा भी। आज फेर उठ तो फेर तू चाल। तो आ जाओ थे भी। हाँ, मैं आगो पाणी वाणी पियाऊं, मुंडो धोयाऊं। चाल यार, पाछी मायने बड़ली काई, चाल, चाल। अजी चपला पहन रू छूं मैं तो। हाँ, चाल। ये सुहारे की लाग री जरा अभी सातर तैयार नी, एक बारी बोदिया को ब्याह हो जाए, फिर परी छोड़ रहूंला पीर। मारो ब्याह होला ब्याह, और देख मैं नाचूला, और बा दादा ने भी नाचालो। तने को नचावां, क्योंकि तू सिंगड़ा का तेल ही को लगावे। थारे सिंगड़ा बांगरा बांगरा हो रिया, मार मत दीजे, वो न कटे लंगड़ो कर दे, बींदणी लेऊंला मैं जो, हाँ। चारो काले तू तो। आ जीजी कट जा री? जीजी, ओ जीजी। अरे कट जा री? काई होयो? कट जा री? अरे थारे मामा के जा रे जो। मैं चालूं रे मामा के, मैं चालूं रे। अरे तू काई करी थारे मामा के? मैं चालूं, तू काई लेबा जा री? अरे मैं तो नूतवा जा रे, थारो ब्याह छे जो। तो अठे चल जाती आपणे घर कने भी, टाटी कने अठे कर लेती। काई कर लेती अड़े? तो कह री मैं मूतवा जा री हूँ। अरे मूतवा नी, नूतवा। अच्छा, के बात में क्या नूते क्या जीजी? अरे थारो ब्याह छे जो नूतरा होला भाई, अतरा तारीख ने ब्याह छे और आपणा आणू छे मायरो लेर। मैं भी चालूं मामा का खोपरा का पीसे ल्याबा। आ, तू चोखो कोन लागे, तू अठे रे, मैं दोई जणा जावांला। मैं चालूं। आ, नहीं। चालूं हम। आ, टाबर ज्यान मत बने तू। आ, जीजी, मैं चालूं बोल। आ, नहीं। चालूं। अरे नहीं रे, नहीं। अब तो बार में दादा के मुंह खराब लोट जाऊं बार। आ, चोखी बात कोने, समझदार छे तू। मैं लोटूं। अरे बेटा, लोटे कोने, फिर धूळा में बड़ जाओ तो थारी बीनणी पसंद कोन करेली तने। अब बीनणी तो कर ले, मैं कर लियो सब बात बीनणी हूँ। आ दादा। अरे कई बात मैं चालूं। कटे चालो कुजा तू अंडे रे, पैसा डंडा ना रान चारो पूछ रही है, पटक जे। आ तो ब्याह वाला कोन पटके, मैं तो चालूं मामा के। ले देख यो थार बड़ी वो नजर ले रहा है जी, यो कटार ने टांक ले। ओ कुण को गला उंडो? अरे कुजा तो इसो भूत प्रेत रे कोन लागे। दादा, वो काई चाहिए, केबा मतलब काई? काई कोनी ने टांकिया रांद तू तो। यार। हाँ, अरे मैं थार मामार के जाया हूँ जा, बाने नूत्या हुआ जो भाई फलानी तारीख ने आ जाजे और मैं जा रहे जा हो के। अब मैं चालूं रे। अरे तू अंडा ही रख, कुजा तू काई कर लो। अजी छोरा के देवो मत तो, आ बींद बण्यो छे न्यातुर ते कूट रिया छो इने। आ, जीजे मना ले, मैं मर्डर भी कर दूंला अब। जा तणे तो तू ही थोड़ी बण्यो छे बींद, संसार में सभी बणता आया छे। अजी देवो मत तो थे। आज तो मैं तो चालूं यार, मारे देवा लेवे करे छे, जीजे मैं चालूं। अरे मत जावे, चोखी बात कोनर, मैं दोई जणा ने जाबा दे, नूत्या बादे। मैं चालूं ना। सात गारा मत लोटो, लाडो कोन जाओ, मार मैं चालूं। अरे रो मती। रो मत कुजा। मैं चालूं। ले चाल, तू तो चाल रो बादी ने। हाँ, नहीं जी, न्या तो आपणा छोरो परण रियो जर ते रुवाणो मत इने। हाँ, चाल, फिर तन तड़के लेर चालना तड़के। हाँ, हाँ। अम्मा जी। हाँ, चाल, चालना कुजा तंडा ही रख गना, तू बेसान चारो रे पटक जे। अबे सा चारो कोन पटकूं, मैं मामा का, मामू बुलायो मने। फिर कुजा तो बेसे भूखा मरली, सारे दिना ने पाणी रे कुण पावलो। अरे मारी बात सुन, तू थारी बीनणी हूँ बात कर जे, अठे बैठो बैठो आराम हूँ। हाँ, तू बगाड़ दे न बगड़ मैंने जो बीनणी हूँ बात, तू भी समझ कोने के तन भी। अजी थे कई चटक चटक छोटी मोटी बातों पर मार देबो करो छो। तो तू काम ही आन काई कर रही है, छोरा ने बगाड़ रही है, कुण सु बातां करावली ने? आ तो मारी बात सुनो, थे ब्याह को टाइम थे शर्म तो करया करो, यान तो दे पाड़ दे, कोई बात कोने, मैं रूस और बैठ तो जाऊं, पण ई टाइम तो क्यों देऊ छो मारे? चोखो चाल, चोखो आपा तो चाला। और तू अंडा ही रख, जा तन क्यान समझाऊं? अब मैं चालूं रे। अरे बंडा छोरा है, अब भूत रे लागे छे, बंडा बड़ा बड़ा बाळां भूत छे, कुजा अंडा ही रह जो, मैं तो क्यों ओडा डोडा निकल जाऊंला, अब गोदियो आ रही छे, मान तो लेबा गाड़ी सूं। तो पर मैं चल चालूं तो तक साथ ही। अरे भूत लागे छे, कुजा समझा रही छूं ना तने, भूत, भूत लागे छे। बींद छे ना, तू बींद जू थार ज्यादा लागे छे। हाँ। तो नारा की नाई टोकरो काई घाल दिया तो गला का मायने। अरे कुजा तो टोकरो कोनी यो, तलवार छे या कटार, लाडा ने पहराव छे। यो? हाँ। या जो फेर मार कने दादा थे गया बाद में भूत आए तो? हाँ, बानी सु काट दीजे, बंदार पटक दीजे अंडा। न्यो, हाँ। न्यो लड़ू, हाँ। मने काटनो काई जात। हाँ, तो तन कोन काटा, फेर थे पाछा कद्यां का आवो? हाँ, मैं आ जाऊंला बार दोपहरी 9 बजे पहली। दोपहरी 9 बजे, बेगो आ जाजे, मन डर लागे घरा। हाँ, बेगो ही आ जाऊंला। हाँ, तो तै जाओ, फेर मैं काई करूँ बता। हाँ, तू घरा सो ले, कर ले कोई टाइम पास थारी भैंस डंडा सु रासु। काई सो जा, सोणू कोने, बस एक पोटा नाकणू, बस ने रचको पटकणू है। हाँ, पोटा ओटा तो रबा, तू तो ले चाल, चाल मंगली चाल। दादा, ये जीजे समझा, मोको लाडो और पोटा थोड़ी नाके। हाँ, पोटा कोन नाके। या नाक ले लो, यो एकलो रोलो जित्या। ले चाल ना। अजी मारी बात सुनो। हाँ। आप पाला ही थोड़ी चालेला। हाँ, पाला कोन चाला, मने याद आगी, हूँ गोदिया ने फोन कर दीजू मैं। हाँ, पछे नूत उतार पाछे आर फिर अपने तैयारी भी करनी छे शादी की। हाँ, सब ध्यान छे मने, अब ज्यादा बका मत। फोन आली डोकरी, गोदिया कने फोन कर, गाड़ी लेर आवजू। अजी ताके कसी डोकरी छे? कसी कोने, तू चुप रे, फोन घंटी जा री छे। मन यान लाग री छे बे कुछ दाल में कालो छे। अरे काई कोन, तू न मन रे, फोन ने कटावली काई। तो भी डोकरी का पूछड़े मार दे रही छो की थी। बुढ़ापा में शर्म ही ना हो, बुढ़ो के तो डोकरी राखे छे हाल तक की। अरे न मन रख। हेलो। हेलो। अरे गोद्या खड़े का है यार, गाड़ी बनी क्यों छो न भी बोद्या के मामार के नूतबा चालना ज्यो। हाँ दादा, आ री जो बार थोड़ी देर में, आग्यो रास्ता में जो। तो मैं भी गेला में ही आ जावा तो फिर दोनी जणा। हाँ, ते आ जाओ, आगे थोड़ा आ जाओ। अभी आपणे भी तार आला गेला में आ री छूं मैं, ओके। हाँ, आ जाओ। हाँ, हाँ, बंडी नी आ री छूं तो फिर। ठीक है, फटाफट आ जाओ पण। ठीक। ना चाल। काई यार जीजाजी, तेने फोन कर करी काई हो गयो यार? मैं काको ने आरो जो वो काको बुड्ढी के उलझो रे, मैं एकलो आदमी जो, तेने मतलब टाइम से ता जाणो छो ने यार, काई। अरे पण वो तो आतो जातो, पण उड़े भी वो भी गाढ़ा प्रेमी छे मारा, और वो काई छे एक जगह खेती बाड़ी करे छे जी, वो भी न छोड़े, अरे डित्ते न छोड़े। अब काई करूं? प्रेमी की बात कोने, बात यान छे कि मतलब घर में तो थाके अड्डे बियाव छे या बड्डे छे। नहीं, बियाव तो अड्डे ही छे, पण वो भी प्रेमी रह गया, तो वाने भी तो बतानी पड़े छे ना। वाह, चलो जो भी, अब बताओ भाई, का काई काई करावा पावणा के? हाँ। पावणा के तो देख अस्यान छे, थाकी जो श्रद्धा है ना, वो हिसाब से काम करो, रोटी खुआबा पे तो पावणा ने काई देला। अब ते मने बताओ भाई, अंगूठी देला, घड़ी देला, को काई और देला? काई दिया? देख लियो, मारा हिसाब से तो अंगूठी सही छे। एक अंगूठी दे दिया। और आजकल एक थोड़ो मामलो गलत छे, रोला डावा कोई दारू पीर फालतू मतलब कोने, जो आपा तो एक काम करा ना। हाँ। भाई का बराती आई परा रोटी खाती परा विदा कर दिया, बेने वो क्या देबो करे आजकल वो दे छे ने। नहीं, वो तो पातला पे जुआरी दे देला आपा तो वाने बरातियां ने तो। भाई, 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 कह रियो जो मैं, भाई, जुआरी पातला परी देर परी विदा कर दिया और। बस लार का लारी, रातू राती बद्या न कर देंगा आपा तो बरात ने। भाई साहब, मारी बात भी सुनो। हाँ। तो छोरा ने तो अंगूठी देबा की बात कर रिया, मारे काई मंगवावला? थारे तो बे ही लावला, काई चावे वा बता दो तो। मारे छे ने, मारी बात सुनो, 1 तोला को तो मंगलसूत्र। अच्छा। वो तो लंबो। और 1 किला की कणकती चांदी की अतरी चौड़ी। ओ हो हो, 1 किला की? हाँ। और बोझ मर जाए तो? वो तो कोन मरूं। वाह, ठीक, 1 किला की कणकती के दिला भाई, हाँ, मंगलसूत्र। हाँ। और? और पायजेबी। पायजेब कतरा किला की? पाव की मंगा लीजिए। पाव की घणी। हाँ। चलो तो। और चूड़े भी मंगा जो मारे चांदी की। वाह, मैं सब कह दूला, हाँ। फोन पर सब कह दूला बेने। हाँ। और जानी का ब्याह में टेंट, हलवाई न ब्याह, मैं तो बात तो कर ली मारा स्तर पर। अच्छा। तो जो बाकी रियो काम बहुत है देखो। नहीं, बाकी काई काई रह गयो जो मने बता देता ना तो मैं कर लेतो। बाकी ने तो काई छे के एकल पेणो रह गयो जो नूता भी थे नहीं देणो। हाल तो मैं तो कोई नहीं न कियो, फोन कर कर भी न कियो तो न कड़े जार कियो। कार्ड छे, कार्ड छपर जाए बार। अच्छा। सबड़ा एक एक गांव को नाम लिस्ट मिल जाए थे नर, थाकी जिम्मेदारी छे, कोई मतलब रह गयो तो बात थाकी जिम्मेदारी छे। नहीं, नहीं, नूता उता तो मैं दे दूंगा। और देख, अस्या छे, इका गणा की तो बात मारो पर छोड़ो, मारो छे गाडो प्रेमी। अच्छा। है ना, मैं खाऊंगा जो वो कर लो। और तू तो अस्यान कर भाया, देख, हलवाई वलवाई ने तो कह दियो तो वान तो कंप्लीट कर दे, है ना। और तैयारी आपां कमी खाए भी न रखाणी छे, और केवल छे न जो आपां तो पांच पावणा ही राखणी छे बाद में। अच्छा। हाँ, और बरात ने तो लार की लारी बद्या कर देणी छे। बरात ने भी बद्या कर देवा। और री बात जानी के आपने जो मिलवाला आई, तो बिने एक दिन पहली निवड़ा देवा। हाँ। बेच देवा और कहीं। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ ये। हाँ। ठीक छे, मैं कह देवा ना, ओ, थार जीजाजी ने कह दी जो अब इकी जिम्मेदारी छे तो ये जीजाजी, लड़ लीजिए जान। मजा जो मारो सारो घणो चावलो ध्यान राख लीजो थे। अरे तो मैं कत्ते न बोलूं, तू तो मारी लाडली साली छे। हाँ। अजी आ आग्यो कांई वो? आग्यो, आग्यो, दिख रियो कोनी कांई? आग्यो दादा? हाँ, आग्यो। ले बैठ। हाँ, बैठ, बैठ। पहली मैं बैठूं तो। हाँ, तू बैठ, फटाफट चा दे, मारे काम छे घरा। अच्छा, तो काम ही लिया राखे छे, कुजात हमेशा ही। बस कांई करूं? इने पकड़ो थे। हाँ, ले बैठ। चालो ने, वो कुण की बाट नाळ रियो छे? अरे जीजी बैठ जाओ मुको। बैठ गया तो। बैठ गई के? हाँ। निका पकड़ लीजो। अरे पकड़ लिया गाडा। दादा, फेर कद्याक आवला पाछा आपां? हाँ, पाछा दोपहर पहली आ जाऊंला, पण तू गाड़ी निका चला। हाँ, चाल बा तो यही छे घरे। आयोड़ो छे न तू तो पहली कुजात जाणा थोड़ी कोने। हाँ दादा, एक बार आयो तो, लेकिन फेर भी पूछबो जरूरी छे। हाँ, यही छे, यही छे। अच्छा। हाँ। ये आगे देख मामा। हाँ, यही छे, यही। वो नानी बेटी। हाँ, थाम दे। ले इने पकड़ थैला ने। दादा, गाड़ी ने तो लगा दूं ना? हाँ, अंडा ही लगा दे, चाबी काढ़ लो, कोई छोरा छोरी मरोड़ दे। हाँ। अजी देखो मारी जीजी बैठी। हाँ, देख री छे जीजी थारी को थोड़ी छे, मां की भी सासू छे। दादा, एक बात बोलूं तने? हाँ। मो टवाल में न्यारो आ गयो। अरे कांई कोन, तू तो पहली भी आयोड़ो छे, कुजात मां मार छे। हाँ, ले तू चाल, चाल, फटाफट आजा देखां। चाल अंडोरी चाल। ढोक दे जा, ढोक। राम राम सा। अरे कुजात नानी लागे थारी तो, ढोक दे। अरे बेटा, आपे बूढ़ा डोकरा। हाँ। आया जीजी, ढोक दियो। उमर करे भगवान थांका जोड़ो सलामत रो भाई। कांई किया रे गोद्या के जूड़ा में चूल्हो मत रो। दादा, वो अस्यान कह रहा छे नानी बाई, जोड़ो सलामत रहो। अच्छा, अच्छा, सलामत मां दोन्या को। हाँ। हाँ। तो वो गोद्या का मामा रे हमार कटी गियोड़ा छे? आ जाला दादा, आ जाला यार। अच्छा, ये आई गया ने। हाँ, आई गया। ढोक दूं। हाँ, खुश है। वो तो कोन दिखे डोकरो तो। वो मारा सुसरो वो बूढ़ो आंडी। खड़ी काम कर रहा तू, यहाँ सु बैठ देखां। हाँ, जो। बातचीत तो करां कांई। हाँ, बैठो। अंडा ही बैठ जाऊं तो मैं तो चूतरी पे। हाँ। हाँ, तो साग बाड़ी रे तो निका ई चाल री ले बार तो। हाँ, निका ई चाल री छे। हाँ, चालणी भी चावे फेर। वो थाके कांई जे भाणजा को ब्याव मांड दिया। कद्यां को राख्यो छे? आ ब्याव तो हाल थोड़ो आगे छे, पण भाई नूतबा आए छे, आज ये थांकाली बना री है, जो मुको जीसू भाई बेगा ही टेम सारू ही आ जाजो। हाँ। जीजी। हाँ भाई। आज आपणा बोद्या को ब्याव मांड रिया छे। बढ़िया काम। जो थे आज्यो। आऊंला। अने और भायोणी ने, भोजायोणी ने सबने लेर आज्यो। ले आऊंला सबने। हाँ, और टाइम आणे आ जाज्यो। अच्छा। ला मंगले कोई बा तू ले आईजो बा टीका, रोली मोली रे बांध बूंद और परा फ्री कर बेर चालां, आगे भी कोई काम करणो छे। हाँ, करूँ देख, करूँ। हाँ। हाँ, काट कूट फिर ये जो चालां टेम सारू। चावल तो न ले, वो कांई बेर खीर में कम पड़े जे घरां। हाँ, जो मैं भूल भी गई छी जी। हाँ, तू तो भूल गई कांई, वो तो मनी ध्यान जो भाई भूल तो चली। अजी ने पकड़ो ने। हाँ, मने पकड़ा दे, तू बांध दे बेगी सी एक बेर चालां परा। लने बीरा यान करे। मैंने तो हाल तो घणी तैयारी करनी, मैं तो मोड़ा ही हो गया। हाँ, मोड़ा तो ये रही सांग, बांध दे पुरती हूँ। इबी राखे तो बंद गयो। हाँ। लाओ बाया। खुआ देवो मीठो चूटो। मिठाई खा रे बीरा। हाँ जी, तो अनार की जे न लाग्यो कि यो? खाटो लाग्यो तो। हाँ, खाटो ही छो, अनार की जे लाग री जे, मिठाई दूर ही छे। अच्छा, थे डब जाओ ना, अपना घर में चीजों लिया है, थे क्यों पोल को चौड़ा कर रहे छो? हाँ, जो चाल मैं तो खाई नहीं छोड़ो ना, करू चालां परा। तो थे यान काई मुंडा न कर रहे छो? मम्मा को भाई मारो भी करे लियो आरती जीसू। आ थाका कोई करेला काई, मारे भाई होनी का करेला आरती। आ जो कर कर फेर चालां, मोड़ा रे जा। ढोक दे बाया। और टाइम पर आ जाजो। आ जाऊंगा। बीरा, तू भी आ जाजे, हाँ। और मिलबाला होने पहले भी लिया जी। आ जाऊं बुआ जी। वा फिर चालां तो आपां। हाँ, चालां। ले चालां तो फेर, होगी ना फ्री? हाँ, होगी फ्री, चालो अबे। वो गोद्यो कठे गयो? अरे दादा, अठे जो मैं चालां। हाँ, चालां, होग्या फ्री होग्या। नमट गया? अरे नमटे कोनी, सुजात फ्री बणी के। हाँ, वो तो काई दिक्कत कोनी, नमटबो परी है वो। हाँ। हाँ, तो चालां फेर आपां तो। हाँ, काई। तो मारी बात सुणो, मैं एक बार और मारे भाई ने केऊं काई? हाँ, कह दे, कह दे। क्या बात? अरे बीरा सब आज्यो, बास गुवाड़ा कने भी लेर आज्यो, भोजाई ने, काका और बाबा ने सबने। सबने लिया। और टाइम आ जाज्यो। आ जाऊंला। हाँ ने? हाँ। जाऊं छूं मैं, पाछे केबा की जरूरत न रेणु चावे। न पड़े, न पड़े। हाँ, ध्यान राखज्यो और कपड़ा लत्ता बढ़िया लेर आज्यो। लियावांला, लियावांला। भाई साहब ने भी घणो बणाबा गया और आपां तो अकेला ही छां, असी करां, कई बात कर लां आपां तो। मन भी कोनी लाग रह्यो, चलो टाइम पास भी हो जालो, बात कर लेवां। घंटी तो जा री छे। अरे फोन कुण को आ रियो है यार त्यारा? अरे पुत, धाका को फोन आ गयो, बात करूंलो। हेलो। हेलो। अतरी देर में उठायो, अतरी देर काई कर रिया छो थे? हाँ, काई कोनी करियो छो, मैं बैठ्यो ही छूं। मैं भी बैठी छी, मारा भाई साहब आना तो गाणो बणाबा गया हो तो जो मैं भी बैठी बैठी थाकी याद आ री, मन कोनी लाग रियो, जो बैठी बैठी सोची भाई फोन लगा दूं, थाकूं बात कर लूं। मारो तो मारो ही मन कोनी लाग रियो, पण मैं देखे भाई के आपां का आगा ने और फोन कर दिया तो फेर थां ढाणवा के जूत भी पड़ सके माथा में, ज्यूं कोनी करियो छो मैं थाकन फोन। सुनो जी। हाँ। जदूं मैं थाकूं बात करी ना, हाँ। तो मारो तो मतलब मन ही कोनी लाग रियो कत्ते। मारो तो मारो कोनी लाग रियो भाई की सोगन, अतरो मत के, डील में कुचर चाले छे। एक बात बोलूं? हाँ। मने थाकी घणी याद आ री। मने तो मनी आवे, पण वो दादो टोकरो लटका दियो गला का मायने, जो याद आवे छे, ये टोकरा ने देखूं छूं, फेर काई करूं? टोकरो काई को टोकरो लटका दियो? ओ गला के मायने काई ठा काई लटका दियो, एक लांबो सारो नी है, तीखी तीखी, के भाई के बूंदणी आता ही मर्डर करनो छे के। अजी वो तो कटारी होली। हैं? हाँ। तो इको काई करूं? अजी, या थाकी सुरक्षा के लिए छे, मतलब थां काई भूत प्रेत कोनी लागे, जिस्यूं। अच्छा, ईस्यूं। मैं देख्यो भाई, डाडी मनाबा की दीदी का भाई को ये डाडी नी, ये मना ले। अजी, तो बिल्कुल पागल ही छो, पागल पागल बातां करो। आपणी बातां करो। हाँ, आपणी कर रिया छां। मने तो थाकी घणी याद आ री, पूछो मत, मारो तो मन ही न लाग रियो थाकी सोगन। भाई की सोगन तो ये मत करे, नी तो मैं बाहर ही घर आ जाऊंला कुंवारो ही। अजी बाणू मत आओ तो, वो तो घर का लड़ेला कोई तो बाहर मत आओ। नी, नी, मैं आ जाऊं। थाका घर कोई है की? नहीं, बाहर तो कोई कोनी, सब वो गाणो गाटो, वो कपड़ा लत्ता न जाणा काई काई लेबा गया। अब भाई लेबा जाओ जतरा आ जाऊं, काई आण मारे भी यहाँ देखो ये डील पाटा रही है, असली का चाले। अजी सुनो। हाँ। अने एक बात बोलूं? हाँ, कह दे। थाकी मने तो घणी याद आ री। मने भी आ री भाई जीजी की सोगन। अरे बारे गड़ गयो रे। काई हो गयो जी? अरे बारे गड़ गयो। आ काई कोनी के बा, मतलब आ ये बढ़िया याद मने भी आ री। काई गड़ गयो थाके? आ काई कोनी ये के बा, मतलब माचा पर बैठो जो पागो गड़ गयो। जी, तो काई कर रिया छो, कटे बैठा छो बाहर? कोई देख तो कोनी रियो ने? नी, मने कोई कोनी देख रियो भाई, जीजी की सोगन, बाहर तो ये देख लो, बहुत ये टावर पकड़ रियो छे। तो कटे बैठा छो थे? हाँ? कटे बैठा छो? मैं घरां ही बैठूं, पलंग पर सुरतूं। हाजी, तो डबल पलंग चाहे सिंगल छे? ओ मागा, बहुत बड़ो पलंग है, शो पलंग है, शो पलंग है, पूरा देश ही माजा। मोटा मोटा गद्दा होला। ओ, शो मोटो गद्दो, का पूरा तीन जना बैठ जाओ बोले। हाँ। और सुनाओ। बस बढ़िया एरिया छे। काई? बढ़िया एरिया छे। मारो तो मन ही कोनी लाग रियो। मारो ही कोनी लाग रियो। काई करां तो फिर आपां? हाँ? हाँ। अब काई कोनी करां, आपां जे ब्याह होई फेर। फेर बाद के मायने डीजे पर नाचां। मैं भी नाचूं वो तो। आपां है नी जो फेर बाद में वो काई बोले बीने शादी समारोह को, वो काई बोले बीने दूसरे दिन को स्टेज प्रोग्राम राखां। प्रोग्राम। हाँ, स्टेज प्रोग्राम। तो फेर थे ही नाचो। हाँ, मैं भी नाचूं। मैं बॉबी देओल वाला गाना पर नाचूंला, क्योंकि मैं बॉबी देओल को छोटको भाई छूं जो। नहीं, मैं कोनी नाचबा दूं मैं। तो? मैं थाने दूसरा पर नाचबा दूं। कशा पर? यो पलिंग वाला पर नचा दिया। मारी पसंद को गाणो छे। कशो छे? धीरे धीरे जंप लगा। भाई की, अरे बाहर है। काई हो गयो जी? छोड़ो गड़ गयो। छोड़ो काई को गड़ गयो थाके? थे तो पलंग पर बैठा, पलंग का कोई छोड़ा थोड़ी छे। पलंग का पलाई आवे ना, पलाई। अच्छा। जो एक साइड में फाटेड़ी है जो गड़ गी। आज मारी बात सुनो, थाने एक बात बताऊं। एक क्यों दो बता, मारे काई तेल बळे। बोल दूं काई? हाँ, बोल दे। आज मने शर्म आ री है। काई की? नहीं, शर्म आ री, मैं कोनी बताऊं। हाँ, बता दिए, बता दिए। थाने भी तो पता होलो ना। बावली, शर्म करे जका करम फूटे, तू तो बता दे। बता दूं? हाँ, बता दे। मैं थाने पहली बार देख्या ना। हाँ। जदी पसंद कर लिया छा मैं थाने। अरे बा रे, ज्यादा मत के रे, काळजो फाटे। जो सुनो ना। हाँ। हमारे घर का दूसरो और छोरो लेर आया छा ना, तो मैं मना कर दी, भाई, शादी तो मैं ऊं ही करूँ जो पहली आयो छो, ऊ ही चोखो छो ईकी बजाय तो। अरे मैं तन्ने पहली बार देख्यो ना। हाँ। जदी मने ने जो गुदड़ी के मायने गोल गोल सपनो आयो। हाँ, गोल गोल, गोल मटोल सपनो आयो, गेंदड़ी की नाई। सपनो कोई गोल थोड़ी हो छे। मने तो गोल ही आयो। है ना? हाँ। मने तो सपना के माय, मतलब, पूछो मत तो काई होयो। अरे वाह रे, कह दे। मने बताऊं, मने शर्म आ रही है। अब मने भी आ रही है। नहीं, मैं कोनी बताऊं, मने शर्म आ रही है। अरे शर्म मत करे, मांकी पाडी कोन करे शर्म तो। पाडी? हाँ। पाडी कठे होगी? मांकी पाडी ये कते शर्म कोन करे, पांच मनकां के मायने पोटो काढ दिए। अजी सुनो। हाँ। असी सुगली सुगली बातां तो करो मत, तो आपली बातां करो। अरे तो मैं काई करूँ, तो मांकी पाडी है जो घाटी बेशर्मी हो री जिको, तो मैं काई करूँ? अजी जानवर छे, यांकी छोड़ो। हाँ। तो आपली बातां करो। हाँ, तो थारे सपना के मायने काई दिखे छो, फेर मने ते कह दियो। मने शर्म आ री। अरे बा रे, कह दे रे, मारे कुमकुमाटी ने मारी। अच्छा बताऊं, सुनो। हाँ। लेकिन तो कोई ने कीजो मत, थाने मारी कसम छे। हाँ, कोई नी, क्यों आपणे तक ही सीमित है, हाँ। हाँ, बता दूं? हाँ। अजी सुनो। हाँ। मने ऐसो सपनो आयो, जो सपना में आपां तो पहली फेरा खा रिया। अरे बा रे, पहली फेरा खा लिया। हाँ। हाँ, हाँ, तो फेर बाद का मायने मो शेरवानी पेर मेल्यो होलो। हाँ, कोट पैंट ऐसा मस्त लाग रिया, पूछो मत तो। हाँ, चड्डो तो कोन पेर मेल्यो? नहीं, सच में चड्डो कोन पेन रख्यो थे। हाँ, अरे तो मो तो खूब मोट्यार आदमी हो, जो फेर रात ने जो सपनो आयो, ब्यान का पेर रहूं लत्ता। हाँ, उसन का पेर, अजी तो चड्डा वड्डा पेरबो छोड़ दी, ठीक छे ना? हाँ, चड्डा वड्डा पेरबो छोड़ दूं, आ ल्यो। क्योंकि मारी बात सुनो, मैं पढ़ी लिखी छूं, शर्म आवे छे कोई चड्डा वड्डा पेरे तो ना। अब मैं तो मैं पढ़्यो लिख्यो छूं, खूब पढ़्यो लिख्यो छूं, खूब पढ़्यो छूं दादो और मैं तो। है ना? हाँ। तो ठीक है, तो चड्डा वड्डा पेरबो छोड़ दो और मतलब तो जींस पैंट शर्ट पहन्या करो। अच्छा। मारी बात सुनो, आला मैं ने जो थोड़ो ढांडा ने चारो घाल दूं, बा काई के मारे बहन दादा री। हाँ। जो बहन जो नूतबा गेड़ा है, जो बा आ जाए बाहर, जो मैं ढांडा ने चारो तो घाल दूं। अच्छा, थाका मामा जाने गेड़ा छे काई? हाँ, मारे मामा जी के गेड़ा छे ने। अच्छा, नूतबा। हाँ। आपणो ब्याव हो रियो छे ना? हाँ, आपणो ब्याव हो रियो छे, तो अतरी राजी मत हो, मारे कुमकुमाटी न मावे। मने तो घणी याद आ री, पूछो मत तो। अब मने भी याद तो आ री, पण काई करूँ, तू तो मने कह दी, मूं कुण ने क्यूं? तो थाने तो क्यूं, कुण ने कूं तो मैं? ठीक छे, चाल फेर बाद में काट दूं मैं। ठीक है, मारी बात सुनो। हाँ। लेकिन शाम को रात में जरूर फोन करजो एक बार। हाँ, गोदड़ा में पड़िया पड़िया कर। हाँ, हाँ, हाँ। ठीक छे ने? ठीक है, सारा सोया के बाद है ना? ठीक छे। ठीक, ठीक, ओके, बाय। ओके, बाय। अरे तो बाय न्यारी करे, फोन भी कट गयो। अरे, अरे बोत्या, एक बात बताऊं मैं, जद आपणे बारी अतरो सारी से तो ब्याह बाद में तो भाई की सोगन आनंद आ जाए। पण अब ने जो आपणे ज्यादा शाबा में भी फायदो कोनी, ढांडा चारो तो आपणे निकालनो पड़ी। निका चला कुजात कड़े पटकलो। अरे, बाहर टूट गया रे। राम राम दोस्तों। राम राम सा। दोस्तों, ये बताओ थाने वीडियो कशोक लाग्यो? और मैं उम्मीद करांगा थाने बहुत ही बढ़िया लाग्यो होलो। और थाने बढ़िया लाग्यो तो थाने काई करनो छे? वीडियो ने जरूर लाइक कर दीजियो। और वीडियो में कमेंट करजो दबार। शेयर। और चैनल ने सब्सक्राइब कर, बेल आइकन को बटन दबाबो मत भूलजो। हाँ दोस्तों, बेऊं काई के थाने नोटिफिकेशन नी है, जल्दी आ जावे छे। हाँ। अरे बोद्या का ब्याव का पार्ट है नी जो यहाँ नी चालता रेवेला। और थाने ठेणो है आगे ने बहुत ही धमाकेदार मजो आबाळो है। तो थे बण्या रीजो राजस्थान म्यूजिक कॉमेडी चैनल हूँ। और थाने ठेणो है कि बाहर जो कॉमेडी में तो देखे छे, क्या फीलिंग में बात करियो या सपा कर जान आगे ने और भी मजो आवेलो।